छ। आरो, आरो। गिरका मारतो। आरोच। पण से लोक देखरे छ। हाव। पण ई हंगोळो केर घरे पडिये। हा, पतो र कोनी। एर अंदाज र कोनी। हावनी। पण गिरका मारतो मारतो आरो छ। आरो, आरो। अन हंगोळो आयच सुतो। हा, राठोड परिवार घरेम घेर लीधो। घेर लीधो छ। हावनी। अन बापून घेर लीधो छ। हा, 12 दनेर आंग झल्लेगो। झल्लेगो, तार मार सारू ऊ हंगोळो आयवाळो छ र भिया। जरूर, जरूर। कारण हा भजन कसावर? हा। आयो हंगोळो काळेरो घर वडगो रे। वा, वा। आयो हंगोळो काळेरो घर वडगो रे। बेटा बोडीना दिपो तेन बापू छोडगो रे। बेटा बोडीना दिपो तेन बापू छोडगो रे। ओ हो हो हो। आयो हंगोळो काळेरो घर वडगो रे। वा, वा। आयो हंगोळो काळेरो घर वडगो रे। बेटा बोडीना दिपो तेन बापू छोडगो रे। आज सेन छोडगो रे। हा, वा। तेरवी करो। मत करो। केनी खराव। मत पराव। मनक्यार आंकी मिचा की चलगो रे, मनक्या काई देखेन आयवाळो छ। कारण तार मार आंकी मिचा आयवाळो छ। हाव। अरे सेन इसारो देन चलगो, म जारो करन काई नवल कोनी। कोनी, कोनी। पण मार लालार तमार सेर नंबर लागे वाळो। म थोडा जल्दी चलगो। तम थोडा लेट। पण जरूर आवचो। पण, हा, आज वनवासी केन करगो। हावनी। घर रेगो ठालो लाग सुनो सुनो। घर रेगो ठालो लाग सुनो सुनो। घर रेगो ठालो लाग सुनो सुनो। छेद मोती वाळो बा, काई किदो गुनो तारो, काई किदो गुनो र, काई वेगो गुनो मारो, काई वेगो गुनो। ए वा, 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 बोला। किदो रखवाळी दरवाजो मारो तोडगो रे। वा, वा। किदो रखवाळी दरवाजो मारो तोडगो रे। बेटा बोडीना दिपो तेन बापू वा, वा, वा। छोडगो रे। हानू, हानू। बेटा बोडीना दिपो तेन बापू छोडगो रे। हो, हो, हो। घर रेगो ठालो लाग सुनो सुनो। घर रेगो ठालो लाग सुनो सुनो। छेद मोती वाळो बा, काई किदो गुनो तारो, काई किदो गुनो र, काई वेगो गुनो मारो, काई वेगो गुनो। हावनी। बा, हाव। काई गुनो किदो र? हाव। आज तीन बाल बच्चा वनवासी वेगे। ऊ बाप मळेनी र, वंदेन सोनो चांदी हीरा मोती मळ जाय। हाव, हाव। पण ऊ बाप क जकोण मळेनी, मळेनी। मळेनी, मळेनी, करन मनक्या। हाव। काईतरी छ, काईतरी छ। जरूर। कारण किंमत करेर कळो। हावनी। किंमत करो। हाव, हाव। मनक्यान कळी चाय, मनक्या मनक्यार किंमत कळणो के। कळणो नी। कारण, हा, आज घर ठालो छ। छ, छ, छ। तिन्ही भाई रोरे छ। हाव। 12 दनेर आंग बाप चलगो। चलेगो। गली माईन देखरे छ, पण बाप लाभच काई सावर। हा, हा। कोनी? हा, हा। किदो रखवाळी दरवाजो मारो तोडगो रे। वा, वा। असो हंगोळो काळेरो। हाव। दरवाजो देखेनी। हा, हा। तम कतराई काई लगाव। हावनी। वन तोडन माई आ सकची। हाव, काळेम। हाव, हा। आवडी ताकद छ रे। किदो रखवाळी दरवाजो मारो तोडगो रे। बेटा बोडीना दिपो तेन बापू छोडगो रे। आज सेन छोडगो रे सावर। हावनी। पछ ऊ मळच काई? मळेनी। आज वो नाती पोती वे। हाव। दादा, दादा करेच 12 दनेती। हावनी। पण दादारो दर्शन छेनी रे। छेनी, छेनी। हाव, कारण, हाव। तून म जायवाळ छा। जरूर। आज काई केरो एक छोरा। हावनी। एकलो बेटा तारो, धारो, धारो, रो, रो। एकलो बेटा तारो, धारो, धारो, रो, रो। एकलो बेटा तारो, धारो, धारो, रो, रो। आ रोव तारी बेटी बा, टूटो तारो सहारो, मन तारो सहारो, र तारो सहारो, मन तारो सहारो। ए वा, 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 बोला। बोडी देख रोव, देख रोव, मुंडो मोडगो रे। ए वा, वा। बोडी देख रोव, देख रोव, मुंडो मोडगो रे। बेटा बोडी। वा, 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 वा। बापू छोडगो रे। बेटा बोडीना दिपो तेन दारो दार रो रो। रोव तारी बेटी बा, तुटो तारो सहारो मन, तारो सहारो र, तारो सहारो। हावनी। बा, आऊ। सण तेवार आतीती। आतीती। ताती मुंडेती बोला। हावनी, पेट धाप जाव। पेट धाप जाव। हाव, हाव। कोनी बा? वा, वा। करण पण आज देखरी छा 12 दनेती। हा, कती दिकारो कोनी रे बा। कती कोनी दिकारो। आज रोये, सण तेवार रोये। 12 साले लगू रोये तो एक बेटी रो, एक भेन रोच। करण हावनी। वो बाप तम हमनेन मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। कतराई हीरा कमालिया, कतराई मोती कमालिया। हाव। पण बाप कच जीवने हा, मळेनी, मळेनी। मळेनी, मळेनी। हावनी। कारण आज वो नाती पोत दादा सार रोरे छे। रोरे, रोरे। अरे एक एक घंटा हावनी। दकाने नात्या पोतेन लेन हुबरेवाळो दादा। दादा। पण आज आज मंडपेम छेनी र। एक एक घंटा हुबरेवाळो। हाव। कारण ये चालू विषय पर। हा। जाधव सुजाता ताई परमेश्वर सरपंच रेवाळ सोनापूर, ए बापूर जमाई, एंदु सामती 101 रुपया। चव्हाण प्रेमसिंग रामराव, ए बापूर जमाई पोलीस, एंदु सामती 51 रुपया। राठोड आनंदराव किशन देवापूर, एंदु सामती 51 रुपया। जाधव शंकर भील देवापूर, जाधव शंकर भिलू देवापूर ढोलकीवाळेन 51 रुपया। धन्यवाद। राठोड उद्दल फुलसिंग, ए बापुरो नानक्या भाई, एंदुर सामती 51 रुपया। राठोड उत्तम मंगू देवापूर, एंदुर सामती 51 रुपया। धन्यवाद। धन्यवाद। हा, देवाळेन। देवाळेन धन्यवाद। हावनी। हा। काई किया? काई? हा, देवाळेन धन्यवाद। हा। न देवाळेन धनुर्वाद। काई मत करे, हा, हा। बिचारे भजन सांभळ रे छ। हावनी, सांभळो। आतरी ठंडी माई। हा, सांभळो। से मारी याडी भेने। हा। रू विणविणे ना आई छ। आई, आई। सेर कड दुकरी वे। हावनी। अन कती कोई मनक्या मळ रे कोनी रू विणेन। हा, हा। कोनी? हाव। अब आतेती आंग तो खेतारी छोड देणो लागच। हा। रेतू बंधू तमार छेनी कच आप। हा, बंद कर दिनो कच नी। हा। हावनी। कारण हा। जीवन छ, जीवन छ। वा, वा, वा। पण नाती पोत आज वो दादा सार रोरे छ। रोरे, रोरे, वो दादा वंदेन मळेवाळो छेनी। छेनी। वो दादारो प्रेम तुटगो। हाव, हाव। आतू जातू दादा, दादा, केरे पोती पोत। आतू जातू दादा, दादा, केरे पोती पोत। हा, रोव गामेवाळ बा, रोव गण गोत तार, रोव गण गोत, रोव गण गोत। ए वा, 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 वा। बेटी देख रोवा, देख रोवा, मुंडो मोड गोरे। ए वा, वा। बेटी देख रोवा, देख रोवा, मुंडो मोड गोरे। बेटा बोडी नाती पोतेना बापू छोड गोरे। बेटा बोडी नाती पोतेना दादा छोड गोरे। आयो हंगोळो काळेरो घर वड गोरे। वा, वा। आयो हंगोळो काळेरो घर वड गोरे। बेटा बोडी नाती पोतेना बापू छोड गोरे। बेटा बोडी नाती पोतेना नाना छोड गोरे। हो, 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 हो। सावध। हावनी। आतू जातू दादा दादा केरे पोती पोत। आतू जातू नाना नाना केरे पोती पोत। रोव गामेवाळ बा, रोव गण गोत तार, रोव गण गोत र, रोव गण गोत। हावनी। से रोये र। हाव। पण ही मूर्ती दिकाय नी, दिकाय। दिकाय नी र। हाव। कारण एक डाव मनक्या चलगो। हा, चले। ओर सारू कोई तळमळ करी चाय। हा। दी आसू अक्की माईती पाडी, पाडी चाय। हाव। ई मनक्यारो जीवन छ। छ, छ, छ। नी तो हा। आज केरी कन काई कमी सावध? काईच कमी छे। काई छ काई? काईच कमी छे। काईच कमी छे मनक्या कन। हावनी। खायेन अनाज छ। खूब। व्यवहारे पुरता पिसा छ। छ, छ, छ। पण हा। तार मार वागणुकेम फरक छ। फरक छ। मनक्यान हा। भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना। हावनी। पुष्प नहीं बन सकते, काटे बनकर मत रहना रे। काटे बनकर मत रहना। हा। कारण वा, वा। भजन केरो सावध। हा। वाघ वाघ रजकेम आचो वाओ, सोबत काही आयेनी रे। वाघ वाघ रा। आओ, वाघ वाघ रजकेम आचो वाओ, सोबत काही आओ। हा। संत महात्मा केरेच, वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ सोबत काई हरी रे वाघ वाघ रे। बापू काई लेगो सावर? काई कोनी लेगो। मोटो सो संदूक। हा, हा। पिसार बंडल। कोनी। एकान जाड जाड गादी सोय सा। कोनी, कोनी, कोनी। काई लेगो? काई कोनी लेगो। तार मार सोबत काई आवस? काई आयवाळो छ? अरे, ई मनक्या कमारो जो कोण से आत रेवाळ छ। आता, आता। पण देव जो दिनो छ। हा। लट्टा बी रकाडेनी, लट्टा। रकाडेनी, रकाडेनी। कारण ध्यान रकाड। हावनी। जीवन क्षण भंगुर काया छ। छ। कारण जीवनेम साधु संत महात्मा केरे छ। हा। वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ। सोबत काई आयनी रे। सोबत काई जायनी। हा, हा। कवडाई धन विये, दौलत विये। हा, सब। तार कतराई इस्टेट विये तो से। आतच रेवाळ। आत रेवाळ छ र भिया। हा, हा। पण वो सोबत तार आयवाळ छेनी। हा, हा। आयवाळो छ नाम। नाम, नाम। कोनी? हावनी। पछ वो नामे सार काई करी छी? काई? वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ सोबत काई। हानू, हानू। हा। हा, हो, वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ। सोबत काई आओ। ए बाज गादी देनी। बांधाच खाटे पर, बांधाच खाटे पर। बोल भिया बोला। 1 रुपया बांधाच को। थोडाच वाटे पर, थोडाच वाटे पर। कोना फुकी आओ, समस्यान गाओ, सोबत काई आयनी। ए वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ, सोबत काई। हो, संत महात्मा केरे छ। हा। बाज गादी देनी। आहा। बांधाच खाटे पर, बांधाच खाटे पर। बोल, बोल। 1 रुपया बांधाच को। ए भिया। छोडाच वाटे पर, छोडाच वाटे पर। हाव। तोन फुकी आओ, समस्यान गाओ, सोबत काई आये। आहो, वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ, सोबत काई। हो। लकडा। हा, दुसरे। आपण रोणे गाणेम राछा। हा। लकडा। दुसरेर। सनकाडी। दुसरेर। तुराटी। दुसरेर। वटायवाळ। दुसर। अन फुकेवाळ। घरेर लोक। आईस बेटा डबल होटो। काई करेन मरे नाय आजी। आय? कसे नाय रे? से दुसरेरो छ। हा। तमा हमारो हिसाब। हा। से दुसरे कंती छ। हावनी। सावन। हा। लोक मरेर वाट देखरेस। हा। से तयार तारांग। सब, सब, सब। चार मनक्या तयार। हावनी, आंग जागा तयार। जागा तयार। तार सारू लकडाई तयार। कोनी? हा। लोक पातळो लकडाय तो जाडो मेलेल नगर। जाडो छाता मेलस। पण हा। हम एकर मट्टीप गे। गे, गे। स्मशान भूमीप लक मेले। हा, मर लक मेले। काई बढिया लक मेले भा। हा। हा। हावनी। देर हो गई। कोनी? हा। ऊपर आसो मर लक मेले। हावनी। कोनी? हा। पण काई लकेवाळो बी काई माथो लागो व्यो। वा, वा, वा। हा? हावनी। देर हो गई तुझे आते आते। हा। कोनी? हा। देर हो गई तुझे आते आते। आते आते। तेरे अपनों ही जलाकर चले गए तुझे जाते जाते। जाते। कोनी? मंजिल तो तेरी यहीं थी, देर हो गई तुझे आते आते। हा। मंजिल तो तेरी यहीं थी, हाँ। देर हो गई तुझे आते आते। हाँ। तेरे अपनों ही घर के जलाकर चले गए तुझे जाते जाते। कोईतरी बाळन जायवाळोच रे भी आपण सोबत। काही आयनी। राजा रंक चले गे। बडे बडे सुरा रा, बडे बडे सुरा। यो, वा, वा, वा। तारो मारो काई आतो। हिसाबे तीर नीरा, हिसाबे तीर रा। मत बण रा डोमिया ना हो, सोबत काई आयनी। आहो, वाघ वाघ रे जगेमा आचो वाघ, सोबत काई। हो, राजा रंक चलगे, बडे बडे सुर, तारो मारो काई आत हिसाबे तीर र, मत बण र डोमिया नाक। हा, सोबत काई आयनी रे। कुण आयवाळो छ र तार सोबत? सोबत आयर वस्तू। हावनी। पण एक माटी कन सावन। हाव। चार मजला माडी। माडी, माडी। कतरा? चार मजला माडी। चार मजला माडी। 50 लाखेर गाडी। 50 लाखेर गाडी। सर्विसेन बेटा बोडी। सर्विसेन बेटा बोडी। हा। सावंत। हा। पण एक गरीब ओर घर पामणो आयो। आयो, आयो। कोण आयो? गरीब पामणो आयो। गरीब लो मनक्या आयो। हाव। पण गरीब मनक्यान एक गिलास पाणी पियेन दिनो कोनी। खुर्ची बेसेन दिनो कोनी। वोन हा। सन्मान हा, किदो कोनी। किदो कोनी। हा, हा। फक्त वो पामणेन को। हा। भिया, आओ। ई चार मजला माडी। म बंधायो। 50 लाखेर गाडी। म लीदो। म लीदो। हा। हा? हा। सर्विसेन बेटा बोडी। म लगायो। म लगायो। हा। भिया, हा। तार घर सब छ। हा। पण एक वातेर कमी छ कला। वा। गरीब पामणो को। को, को। जना आवडा मनक्या केलागो। हा। काई कमी छ कोण केन जो आत कुणी कला मार घर आजो। हा, हा। वत कुचू कला तोन। हावनी। कत कुचू? वत घर आई जना। माटीन सार रात नींद कोनी आई। आई कोनी, आई। चार मजला माडी पटियात। हा। 50 लाखेर गाडी, सर्विसेन बेटा बोडीन माटी हनुकू केगो। वा, वा। सार रात टांग पट पटकन गो। हा। परबाती। हा। गाडीम 50 लाखेर बेटो। बेसो, बेसो। अन वो माटीर घरे कन पग काढो। हा। दरवाजो काढो। हात पग धोईन पाणी। उत्तरते बराबर। हात पग धोईन पाणी। एक कप। हा, चहा। खुर्ची बेसे। बेसेन एक गिलास पाणी पियेन। एक गिलास पाणी पियेन। पियेन। माटीन विचार पडो। वा। सार रात नींद कोनी लीदो। हावनी। भिया, हा। मार कला चार मजला माडी। हा। 50 लाखेर गाडी। गाडी। सर्विसेन बेटा बोडी। हावनी। अन मार घर काई कमी छ को कला भिया। काईच कमी। तार घर सबच छ कला, चार मजला माडी, 50 लाखेर गाडी। हा। पण सर्विसेन बेटा बोडी। हा। पण तार घर माणुसकी छे, माणुसकी। छेनी। माणुसकी काई हाटे मळेनी। हा, हा। माणुसकी काई जत्रा मळेनी। मळेनी, मळेनी। माणुसकी फक्त तार मार कंती तयार वछ। हा। कारण माणुसकी कमान चलजो। वा, वा। कारण हावनी। आज दी भेने रोरी छ। रोरी, रोरी। आणि वो बापेन याद कररी छ। हाव। कारण हा। कारण ये चालू विषय पर्या राठोड रोहिदास पोलीस देवापूर, ये बापूरो भाई, येन सामती 101 रुपया। राठोड फकीरचंद फुलसिंग देवापूर, ये बापूरो मोटो भाई, येन सामती 51 रुपया। राठोड लालसिंग मंगतीराम रेवाळ उटनूर, एनु सामती 21 रुपया। धन्यवाद। धन्यवाद। हावनी। कारण वा, वा। एक नानक्यासो भजन भेने सार बोलन। हाव। केनी तरी वेळ देवाळ छ। वा, वा। कारण भेन केरी छ। हाव। एक भाईन केरी छ बीरा। केरी, केरी। अतरा दन बाप र। रे बा। बाप पूछो। हावनी। सणे तेवार फोन किदो। आती ती। वीरा। हाव। आज ऊच तार हातेम देगो छ। हावनी। ऊच सण तेवार मन बलायस। हाव। ऊच सण तेवार मन पूछलेस। पूछेस, पूछेस। तार कंती धन दौलत मांगू कोनी। मांगे नी, मांगे। तार कंती हीरा मोती मांगू कोनी वीरा। हा, हा। फक्त मार अतरी इच्छा छ की घरे आयु। हावनी। एक रात सो जाई। हावनी। मार मनेन आनंद वेजाय केन भेन। भेन केरी छ। वीरान केरी छ, भाईन केरी छ। हाव। काई केरी छ? काई? विरणा, विरणा। ए मनाले ना। वा भाई वा। हानू, हानू। हाव, भेन केरी छ। हाव। विरणा, विरणा। मार मोबी विरणिया। मना लेन आवजो। मोती टाळो मत खावजो। मना लेन मेले मार। मारोणी भावजो। केन केरी छ मारोणी भावजो? भोजाईन केरी छ र। भोजाई? आओ। विसी वगणीसी वेगी वे, चूक भूल वेगी वे। हा, माफ कर दे। माफ कर दे, माफ। हावनी। ये जगे माई तमार शिवाय मार कोई कोई छेनी, कोई दकणी छू, भाटण छू। हाव। मार घर कतराई वे। हावनी। पण एक रातेर दकणी छू भोजाई। हावनी। माफ कर देस, करन भेन आज संदेश भाईन देरी छ। देरी, देरी। काई केरी छ? काई? भेन केरी। ओ वीरान और वकील वीरान। बोल, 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 हा। चायनी वीरा। मन साडी चोळी रा तारी बंगाडी। मन एक वाळा ले जो पामणी रा। आओ। बहुत अच्छे। हानू, हानू। वा, वा। हो। हा, राठोड अंबाजी MPTC हमारे सावंत झिलकरीन आचो वजारोज आचो बोलरोज केताणी 51 रुपयार बहुमान, धन्यवाद। हा, वेगी मार बोनी बसिया। हाव बडा। उरे गो। हावनी रे। हावनी। घाल तार खिसे। घाल तार खिसे। घाले तो काई तम। खोसल्याचं मार गंदी सवार। हा, कोई जर दिये तो गचप लातानी हातेम दे दो मार। हा नी। हा? ये लेलच एकच आहे त्याच मार लगू। कोण म? हा, इदी। हाव। हा। करण भेन केरी छ। केरी, केरी र। भेन केरी। वा, वा, ओ। मोबी विरान वर वकील विरान। हा, हा। चायनी वीरा। ए भिया। मन साडी चोळी र तारी बंगाडी। हा, हा। वीरा, हाव। तार काहीच चायनी र। हा। मन एक म्हणाले जो बामणी र। हो, वीरा। हाव। हा। वा भाई वा। हा, हा। आओ, नानक्यापणे कपडा तार धोई वीरा, कपडा तार धोई। बाप भांडो जाओ ना। मारोई मोबी खूब दारोई। कोना गली गली पाडी रा। आओ। बहुत अच्छे। हा, हा। वा, वा, वा। आओ। भेन नानक्यापणे। हा। नानक्यापणे मा। वा, वा, ओ। कपडा तार धोई वीरा, कपडा तार धोई। हाव र। बाप भांडो जाओ ना। ए भिया। खूब रोई मोबी बाका मारोई। वा, वा। वीरा, आओ। तोन गली गली पाडी छु र। हावनी। पण मार आठवण मत भुले। मत भुलेस रे बा। वीरा, लढाई झगडा नानक्यापणे हुई कोनी। आहा। तार सारू मा। हावनी, मार खादी। मार खादी, मार खादी। खादी। तार सारू भांड खादी। हा, उपडो कोनी तरी कडेपर्या लेन तेड तेड चाली रे बा। सार दन तार सारू टेड टेड चाली। हावनी। पण बाप मन तार सारू मारो। मारो, मारो। पण म तोनाने एक चापट मारी कोनी रे वीरा। मारी। करण भेन की र। हावनी। अन शेवटेर कडवाम केनगी। काय र? वळाये भेन। लगाए वाट वीरा, लगाए वाट। बोल भाई बोल, हा, हा। आंग दिसो। सासरेरी घाट मोबी सासरेर घाट। वीरा दर्या डुंगरेरी झाडी र। आओ। वा भाई वा। वा वा। हो। भेनेन वळाय जना, हा। भेन झोलो देन घी। घी, घी। करण चालू विषय पर्या चव्हाण गणेश मिट्टू तुमगोडा इन सामती 21 रुपया, जाधव दुधराम महाराज देवापूर इन सामती 51 रुपया, जाधव शेषराव रतनसिंग देवापूर इन सामती 21 रुपया, राठोड पुंडलिक नारायण देवापूर इंदूर सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करण भेन की। हवनी। शेवटेर कडवा माई। हाव। वळाय भेन। ए भगवान। लगाय वाट वीरा, लगाय वाट। हा, हा। आंग दिसोच। बोल र। सासरेरी घाट मोबी, सासरेरी घाट। हाव र। वीरा। आओ। खाता पिता घरेर। हावनी, वदार कचुळा घर देना की। कसेक छको काई नको। हा, मालम छेनी। पण मारी एकली भेन। हावनी। आवडा आवळ गोवळ छोडन। हाव। परके घर जावच। जाव, जाव रे। तार मार इज्जत रकाडेवाळ भेन। भेन, भेन। तार मार। हावनी। तोन मन फोन लगायवाळ भेन। भेन, भेन। वो भेनेती जर टाळो खाया, हा, पाप। वो भेनेती जर रिसाया। हावनी। काई? हा, कतराई कमाया। कतराई कमाया। एस I नी ओर माई। करण। हा। राठोड जगदीश महाराज। हावनी। तम आमनेन संदेश दिनो भेने सारू दी कडवा। हा। तू मारो याडीन बाप बेटी छू तारे भरोस वीरा तारो दे दे रे आधार। तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा, जगेम दुख भरो मारे भागेम, तारे बिना कुण मारो जगेम। आनंदेरो दन रे, आये कन कन रे, राखी बांधे सारू वीरा, आय तारी भेन रे। मत भूल वोन रे, दे देश प्रेम रे, लाखेरी दुआई तोन दिया तारी भेन रे। मोबी वीरेणा, उभी आंगेणा, चायेनी मोबी रे, दौलत तारी मन राखीरी आशा छ मन, मत दुखा भेनेरो मन। वा, वा, वा। ई भेन छ। हावनी। दखणी पाटण भेन छ। वा, वा। वर मनेन दुखाता। हावनी। कारण कार्यक्रमेन आता थांबूचू। हा। सणल हापा मारो केणो। अरे हापा मारो केणो। सणल बदु मारो केणो। अरे बदु मारो केणो। उगे आवजन बाटी खराणो। उगे आवजन बाटी खराणो। तरसु आवजन पाणी पराणो। तरसु आवजन पाणी पराणो। वाट भुलागी ओन वाट वताणो। वाट भुलागी ओन वाट वताणो। धरम करते रेणो रा। ऊज कामी आय रे बंगला कोट बंदा। ऊज कामी आय रे ऊची कोट बंदा। आओ, जय सगळती, जय रामराव बापू। काई मार चुकी भुली वेगी, तमार बेटा सरीको छू, भाई सरीको छू। कारण आता मारे सेवान आता थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।